तो देखी लो गुरु बहन, हमहू कहतनी लक्ष्मी जी के बार चर्चा होता जे आज शुक्रवार लक्ष्मी के दिन है, शुक्रवार लक्ष्मी के दिन है आ लक्ष्मी जी के चर्चा हो रहल बा। तो देखी लो नारायण जी या लक्ष्मी जी दोनों जना अपने में बात चलावत रहल। नारायण जी कहता रहन जे हमार भक्त हमरा के बहुत चाहेला, हम घर घर में हमार शंख बाजेला, नारायण जी कहता रहन। आ लक्ष्मी जी कहता रही बा रौरा से के प्यार करेला, सारा लोग तो हमारा से करेला। आ तो ना यू कैसे कहता तहार कहीं कथा विचार होला, हमार न होला, हम सत्यनारायण हई, हमार न होखेला। तो कहले जे अच्छा ठीक बा, देखतानी जे केकरा के चाहता। तो एगो राजा के घरे सत्यनारायण भगवान के कथा होखे लागल। बस का करी लक्ष्मी जी जे मारे मय लोग बिटोराइल बा कथा सुनता। आ आधा कथा अभी भइल रहे, आधा कथा तले लक्ष्मी जी का कैली जे सोना के लोटा बना लेली आ बना के वही राजा के द्वार पर जाके लगली चिल्लाए, अरे सोना के लोटा कोइली, सोना के लोटा कोइली, सोना के लोटा कोइली, मंगनी में मिलत अटे सोना के लोटा, केली केली ही। अब तो जेकरा जेकरा कान में गई तो कहत लो जे बाप रे बाप, हई सत्यनारायण कथा सुनला में का मिलता, कुछ मिलता का। अब तो द्वार पर एगो मेहरारू आइल बड़ी, सोना के लोटा मंगनी में देता रही। सारा लोग धौर गल द्वार पर, पंडित जी रोकते रह गलन जे अरे रोकी लो, कथा छोड़ के ना जाए के, कथा छोड़ के ना जाए के, रोकी लो, कथा हो जाए दिलो, फिर कहियो आई बेचाए। और सत्यनारायण भगवान तो समझ गलन जे तो कहली है वही जिया जे हमारा के लोग चाहेला, रौरा के ना चाहेला। बस का कहलू जे कथा विचार सब लोग छोड़ दहल, छोड़ के आ दौड़ गए जाके सारा लोग एक एगो सोना के लोटा ले ले आ ले लेके अपना घरे चल गए। पंडित जी बैठल बनन, जब नारायण जी गइलन तो कहतारन जे बस जीत के आ गइलू। तो देखी कहनी हानू जे हमारा के लोग चाहेला, घर घर में हमार कथा होला, आ आधे कथवा छोड़ के लोग काहे भागे लागल हो। जब हम चलनी है तो जब हम चलनी है आ सारा लोग के सोना के लोटा बांट देनी, सब लोग जाके घरे खुश बा, काहे ना रे कथवा लोग सुनल हो। तब नारायण जी कहता रहे तो जहाँ हम गरनी है तहे तारे जाए के रहल, दूसरा दुआरिया काहे ना जाके सोना के लोटा बेच लेलू हो, जे हमरे दुआरिया गइलू है सोना के लोटा बेचे। तो कहता रहे जे ये कैसे हो जाए जे जहाँ रौरा जाएम तहाँ हम ना जाएम, जहाँ रौरा जाएम तहे हम जाएम, हम दूसरा के दुआरी का करे जाएम। तो देखी लो, तो जहाँ नारायण जी जानी न तहाँ लक्ष्मी जी कोनो ना कोनो बहाना से लक्ष्मी जी जालिए से नारायण जी के कथा विचार, नारायण जी के भजन उजन गावे के चाही, जो वहाँ लक्ष्मी दौड़ के जरूर वही हन। प्रेम से बोलो लक्ष्मी माता की, हरा हरा महादेव मैया पार।